होली तिहार म शांति व्यवस्था बनाए रखे बर वरिष्ठ पुलिस अधीक्षक ह लीन शांति समिति के बैठक। शहर म अपराध म लगाम लगाए के उद्देश्य ले राजधानी म काली वरिष्ठ पुलिस अधीक्षक मन के राजपत्रित अधिकारी अउ थाना प्रभारी मन के बैठक होइस। बैठक म एसएसपी प्रशांत अग्रवाल ह अपराध म नियंत्रण पाए बर अउ चक्कूबाज जइसन घटना म पूर्ण रूप ले रोक लगाए के योजना करिन। फेर विशेष रूप ले अवइया होली म गुंडा बदमाश मन के गतिविधि के संबंध म जानकारी लेही, सट्टा, गांजा, नशा अउ काला व्यापार करे वाले लोगन मन ऊपर कार्रवाई करे के आदेश दे हवय। अधिकारी संग थाना प्रभारी मन ल अपन-अपन क्षेत्र म पैदल पेट्रोलिंग अउ विजुअल पुलिसिंग के आदेश हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।